देखो, ये हरे चंदखुरी, जहाँ माता कौशल्या के मंदिर है। आप मन वीडियो ला पूरा देखो, सपोर्ट करो। यहाँ का जो मेन द्वार है, देख सकते हो। तो संगवारी हो, हमन आज चंदखुरी, तो आप मन ला मंदिर अंदर देखाहूँ। अभी जाबो तो वीडियो ला पूरा देखो और सपोर्ट करो। तो संगवारी देखो, राम भगवान की मूर्ति कितना मस्त है, जो 51 फीट की है, जबरदस्त है। आप मन भी चंदखुरी आहू, यहाँ ला देखो कितना मस्त नज़ारा है, यहाँ के देख सकते हो, इतना मस्त नज़ारा है। अरे सामने के देखो, एती से आथन, चलो अंदर आप मन ला देखाहूँ अंदर के जो नज़ारा है ओला, जो कि एक तालाब के बीच में है, जो कौशल्या माता के मंदिर है ना, पूरा तालाब के बीच में। तो आप मन यहाँ के पूरा नज़ारा देखो, आप मन भी आहू। ये जो मंदिर है रायपुर से लगभग 15-17 किलोमीटर की दूरी में है। तो यहाँ के जो नज़ारे हैं बहुत ही अच्छे, आप मन देख सकते हो, जो कि पूरा तालाब के बीच में हेबे। तो आप मन भी एक बार जरूर आहू, यहाँ के आनंद लो, यहाँ के नज़ारा देखो कैसे है। तो संगवारी हो, देखो, ये हरे जो मंदिर दिखत हे, आप मन ला अंदर ले जाहूँ। तो संगवारी हो, मैं जात हूँ, देखो मंदिर के अंदर। आप मन देखो, अच्छे से वीडियो ल पूरा देखो, सपोर्ट करहू, मया दुलार दुहू, मोर चैनल ल आगे बढ़ाहू, लाइक करहू वीडियो ल। तो देखो संगवारी हो, हरे श्री रामचंद्र के माता कौशल्या माता के मंदिर देख सकथो, इतना मस्त है यहाँ के मंदिर। आप मन भी एक बार जरूर आहू। जय श्री राम। आप मन भी आहू, एक बार मंदिर के दर्शन करो, बहुत ही अच्छा नज़ारा है यहाँ के, बहुत ही अच्छा घूमे के जगह है। तो संगवारी हो, देख सकथो कितना मस्त मंदिर है यहाँ के, कितना मस्त है। तो आप मन भी एक बार आहू, जरूर चंदखुरी आहू। यहाँ के जो आनंद है, यहाँ के जो इतना मस्त नज़ारा है, ओला आप मन देखो। बहुत ही बड़े जगह में है, जो है तालाब के बीच में, बहुत ही अच्छा नज़ारा। तो संगवारी हो, देखो तालाब के बीच में समुद्र मंथन में देख सकते हो आप, इतना मस्त है। यहाँ का नज़ारा ही जबरदस्त है यार। यहाँ के जो नज़ारा है, आप मन भी एक बार जरूर आहू और यहाँ के जो चंदखुरी है पूरा देखू। तो संगवारी हो, ये जो मंदिर इसना पहली से बहुत ही अच्छा बन चुके हैं, तो आप मन एक बार जरूर आहू, यहाँ के व्यू देखू, यहाँ के नज़ारा देखू। ये जो मंदिर है, मतलब दुनिया भर में भगवान श्री राम के माँ के एकलौता मंदिर माने जाथे। तो आप मन भी यहाँ एक बार जरूर आहू और देखू यहाँ के व्यू नज़ारा ला। साथ में राम भगवान के भी जबरदस्त मूर्ति स्थापित है, मस्त है यहाँ, बहुत ही बड़े। आप मन आहू एक बार। संगवारी हो, मैं जात हूँ घर। अब नेक्स्ट वीडियो में बहुत जल्द मिलही। तो मोर चैनल सब्सक्राइब करू, शेयर करू, लाइक करू। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।